अरे साला कैमरामैन कोनो बात हो गइल का रे? तो पहले ही कोहरता रे, मैंने सुनाई देता तोरा। देखो तेरे साला कोहरता तूने लाड़ चाटा तला साले। अब हेने नजदीक में 10 दे के किस लो 20 दे के मिस लो। अच्छा 10 दे के किस लो 20 दे के मिस लो। सुना ना आ कहता 1500 दे हम तो हो एहू में से चीख लो। हाँ तो हमरा इहे चाहिए। सुना ना ई साला से घूमे दो 10-20 लेके एक नाच देखे थोड़ी आइल बा। घरे से चॉकलेट खाए खातिर लेके आई रख, लेकिन तोरा के देवे के चाहता। एगो काम कर हमरा से तू 1500 ले ला आ हमर हव काम कर दो। एहे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। तो का हाल बा भाई लोग, ठीक बानू? आशा विश्वास होई कि ठीके होई आ ठीक रहूंगे चाहिए का। आज की वीडियो बनावे का मतलब एक एगो मकसद बा कि सिर्फ इंटरटेनमेंट के लिए बना था, सिर्फ हंसी मजाक के लिए के सीरियस मत लिया, मतलब दिल पर मत लिया। देखिए हंस के भुला जाइए। 500,000 दे के एहू में से चीख लो। मतलब जब ऐसा ऐसा ऑफर दे ताड़ू तो के छोड़े के चाहिए हो। मतलब ऑफर ला तो आदमी गाँव गाँव घूमेला, इंतजार करेला कि कब के ऑफर मिल जावा। तू तो डायरेक्ट ऑफर दे ताड़ू। अब नाच प्रोग्राम में केहू छोड़ी ले ला 1000 का 1500 ले ला, 500 से ले ला। मस्त प्लान है। बड़ा मन करे तोहर खाई दुनु आम। तो सुन ना ओकरा जोरे एगो केरो बाटे उ न खइब सर। हाँ नहीं कहतड़ा कि खाए खातिर मन आज करत आटे आम। हमर के केरवा खा ल, एके बेर में नटी पटक जाई बोकोर देव। अरे दादा अरे साला जब आम खाई के बा शहर बाजार में जो ना किन के खा लीजिए। भाई लोगन तो नहीं बतावता है ई लड़की या आम बेचती है का। ई साला इशारा हो दोनों के बतावता तो सीधा खोल के कहना दे रे साला। नहीं 10 दे के किस लो 20 दे के मिस लो। एगो तो बात सही बा, मतलब तोरो मजा आवता। तू तो और कहता कि 10 दे के किस लो 20 दे के मिस लो। इतना ना मिसवा ली है कहूँ में से कुछ बहे लागे। कैसी अपमानजनक बातें कर रहा लौटा, ये अश्लील है ये लोना। अगर भाई वीडियो थोड़ा भी पसंद आई नु प्लीज भाई चैनल के सब्सक्राइब कर लिया। चैनल के सब्सक्राइब कर के या कमेंट में जरूर लिख दिया कि मतलब वीडियो कैसन लागल। तबे तो आदमी की हिम्मत बढ़नी बनावे के। ढेर ले ला मजा भतर के खाए दो। अरे सरवासा जब गावत अड़े ना तो बढ़िया बढ़िया गाना गाओ। देख यो तो एगो कलाकारे बड़ा ना अवनीश बाबू, उनकर गाना जाके सुन ले। अरे तुम भी कितनी सस्ती हो सबके दिल में बसती हो। मतलब आज तक ले सुन ले बड़े एको अश्लील गाना, इतना हिट गाना आवेला। ये बड़ी अच्छी बात कही आप। का लोग में ना सुनेला उनका गाना हिट ना होखेला का। तो नहीं एगो सार बड़क अच्छा भी गाना हिट होखेला, लेकिन वो टाइप के गए तब सुने वाला भी मतलब चाहिए। सुने वाला के ऊपर बस। भाई लोगन अवनीश बाबू के गाना आइल बा, मतलब इतना मस्त गाना कि क्या कहीं। आ में जब जन्मे करला कि केहू ऐसा गाना हो के जिसमें राज भाई या खुशी जी रही उन्ना हिट होए के सवाले नहीं खे। तुम भी कितनी सस्ती हो दिल में सबके बसती हो, मतलब बहुत सुपर हिट गाना बा, मतलब रोमांटिक गाना। एक बार अगर प्लीज भाई अगर तोहनी ये वीडियो के अगर देखबा तो भाई प्लीज एक बार गाना सुन लिया जाके। मतलब मस्त गाना बाटे, बिल्कुल रोमांटिक गाना। कहीं भी बजा सकेला, कहीं भी सुन सकेला। ओमे कोनो हौसा नहीं के सारा सा कुता नु बाकी गा देवेला के हुए गरियावत गरियावत हमनी थक जाए, लेकिन इस साला गावत गावत एक दिन ना थकियन सब।